सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज किसान दिवस है। देश के पांचवा प्रधानमंत्री चौधरी चरण सिंह के जन्मदिन, उनकरा नमन। प्रधानमंत्री मोदी कहलका कि कोविड पर कोई तरह के ढिलाई न बरतल जाए। राहुल गांधी कहलन भारत जोड़ो यात्रा रोके के बहाना ढूंढ रहल है केंद्र सरकार। देश देशांतर मगहिया दलान अपन 94वां ऑनलाइन कार्यक्रम में कहानी पाठ के आयोजन कैल, जेकर संचालन कृष्ण कुमार भट्टा और अध्यक्षता मिथिलेश जी कैल का। बद्री नारायण के भेटायल हिंदी लेल साहित्य अकादमी पुरस्कार। राज्य के कैकन गो संस्कृत विद्यालय बंद पड़ल है। सांसद ए राजा के 55 करोड़ की संपत्ति कुर्क कैल गेल। बिहार के पूर्व मंत्री अब्दुल बारिकी सिद्दीकी के बिगड़ल बोल, वो अपन बेटा बेटी से कहलका कि भारत हमनी के रहे लायक न है। कश्मीर में ठंडा के चलते डल झील जम गेलक। नेतन्याहू छठा बेर बनतन इजराइल के प्रधानमंत्री। चीन ताइवान के तरफ भेजल 39 गो जेट फाइटर। राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन कहलका कि ऊ यूक्रेन से युद्ध खत्म करल चाहत। सीरियल किलर शोभराज के अभियाव दिन जेल में रहे पड़ सका है। चीन, अमेरिका, जापान, दक्षिण कोरिया में तेजी से बढ़ रहा है कोरोना। ढेरे लोग मर भी रहलन है। दलाई लामा आज बोध गया में महाबोधि मंदिर में करतन पूजा अर्चना। गया आसनसोल पैसेंजर से लकड़ी के साथे 3 गो महिला के पुलिस गिरफ्तार कैल। गुरारू के बरोरा गांव में बलिराम पाल के घर में आग लग गेल, जेकरा में जनावर के हो गेल जर के मौत। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के नीलामी आज से 405 क्रिकेटर पर लगतन बोली। दोसर का टेस्ट में बांग्लादेश पहिलका दिन बनौलक 227 रन। कैंसर से जुझैत महान फुटबॉलर पेले के हालत खराब और फीफा रैंकिंग में अभियो ब्राजील है नंबर 1। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।